हिकड़ो भेरो बानो अल्लाह जो नालो वठे त रब 70 भेरा जी जो जवाब ॾिए। बानो चवंदो आहे अल्लाह, रब फरमाए तो फज़कुरूनी अज़कुरुकुम, तव्हां मूंखे याद कंदा आहियो, मां रब वरी तव्हां खे याद कंदो आहियां। तव्हां ज़मीन ते याद कंदा आहियो, मां रब अर्शन ते याद कंदो आहियां। तव्हां माण्हुनि में याद कंदा आहियो, मां फरिश्तनि में नबियनि जे रूहनि जे रिहाण में तव्हां खे याद कंदो आहियां। तव्हां पश्चिन में याद कयो, मां रब बुलंदियुनि में तव्हां खे याद कयां। अल्लाह जो ज़िक्र छा आहे, रब जो ज़िक्र छा आहे, उन ज़िक्र जा कई क़िस्म आहिनि। हिकिड़ो हूंदो आहे ज़िक्र बिल लिसान, ॿियो ज़िक्र बिल जनान, टियों ज़िक्र बिल अरकान। ज़िक्र बिल लिसान यानी ज़बान सां ज़िक्र करण, ज़बान सां चवे अल्लाह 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 अल्लाह। अल्लाह जो जेको भी रब जी याद जो तरीक़ो आहे उहो सभु ज़िक्र में शामिल आहे। मसलन कुरान जी तिलावत करे इहो बि रब जो ज़िक्र आहे। सुभान अल्लाह चवे इहो बि अल्लाह जो ज़िक्र आहे। अल्हम्दुलिल्लाह चवे इहो बि अल्लाह जो ज़िक्र आहे। ला इलाहा इल्लल्लाह चवे इहो बि अल्लाह जो ज़िक्र आहे।